नाजीन ढंडो मोहम्मद खान के भरपास में बरसात का बोर्ड वाली सूरत हाल जैसे रहवासी परेशानियों के मुंह दिये मजबूर आ इंतज़ामियातल है

को असांजी ॿुधे कोन्ह थो असां दर पदर थियो वेठा आहियूं त शिमनालिन जे पंदरनि ते वाहन जे बांदरनि ते वेठा आहियूं पाणी जो सैलाब जो रेलो आयो आहे तीअं तक़रीबन हिनखे ॾह पंद्रहं ॾींहं थी विया आहिनि असीं बिल्कुलु बांदर ते वेठा आहियूं